आज भी जब एगो व्यक्ति प्रचार करके परमेश्वर के गहिरा भेदन की कलीसिया पर जाहिर करेला तो स्वर्गदूत प्रचार से समझेला लोग कि परमेश्वर कैसन बाड़ा। स्वर्गदूत लोग के नहीं मालूम कि परमेश्वर के दिल में का बा, उनकर हार्ट कैसन बा, उनकर सोच कैसन बा, उनकर सोच कैसन बा। ई समझे खातिर पवित्र आत्मा के जरूरत बा। और ये पवित्र आत्मा खाली वो विश्वासी लोग के अंदर बा जे यीशु मसीह के अपन परमेश्वर मानेला। तो जब एगो यीशु मसीह के आत्मा पावल आदमी, चाहे रउआ चाहे हम, जब मसीह के बात करें सॉरी भेद प्रकट करें सुन, वो भेदन के स्वर्गदूत सुन के परमेश्वर के बारे में ज्ञान ले लो। यही से कहनी है प्रिविलेज है, हम प्रिविलेज है कि परमेश्वर की सेवा कर रहल बानी। हमने के आशीषित बानी सो, हमने लगे मौका बा, प्रभु हमने के अनुग्रह दिल बा। एगो होला के रुआ सेवा करे उपहार समझे, और एगो होला के रुआ ओकरा के मन से करे, खुशी के मारे करे कि परमेश्वर ये प्रिविलेज रुआ हमरा के दिल बनी। और वो लोग ज्यादा आशीषित होला। का कहनी परमेश्वर जे हमार सेवा करी, हमार पिता ओकर आदर करी, जे हमार सेवा करी। पुराना नियम में लिखल बा याजक लोग के हम बेस्ट ऑफ द बेस्ट दी। और यही चीज परमेश्वर आज करेंगे, जे सेवा करेला ओकरा जिंदगी में सब चीज बढ़िया देंगे, सब कुछ पूरा। और ध्यान रखेंगे और जिंदगी में के और जीवन साथी होखी, और लड़का कैसन होखी असन, और जिंदगी कैसन होखी से उकाई, वो हर चीज के ध्यान रखेंगे। अगर वो उनका खातिर कीमती बानी तो